चौधरी साहब, जो बात होई थी ना, उस तै मुकरो ना भाई। हमने के कर दिया जी? हम तो अपनी जबान पर कायम हाँ। कित तै कायम हो गए? मेरी छोरी, तेरे छोरे के ब्याह 2 साल हो गए और आपने न्यू कही थी, मैं रिश्ता कर दूंगा मेरी छोरी का। तो छोरी ने ब्याहण लायक तो होण दे, जिब्बे ब्याहवांगे। मौसा, ब्याहण जोगी तो हो री है, और बूढ़ी करके खंदाओगे? जब बड्डा भाई नहीं ब्याहा जागा, इतना मेरा रिश्ता कोनी होवे। बाबू, सही कहे मेरा भाई, थमने थारे थारे घर की पड़ रही है, उड़े ये रोटियां खातर भी बिरान हो रहे हैं। चौधरी साहब, मेरी बेटी ठीक कह है, रोटियां के लाले हो रहे सैं, कितने दिन चक्कर कटवाओगे आड़े? हम के चक्कर काटने की कहां हाँ जी? पढ़ लेण दो छोरी ने, कर देंगे ब्याह, नटदे तो कोन्या। ओ तेरा भला हो जा, तो हम पढ़ा लेंगे। तो इब तो 6 महीने की बात रह रही है। मौसा, कोई रिश्ता आला आवे है ना मेरा भाई खातर, तो हम न्यू कह द्यां रिश्ता हो रहा है, ना तो नू आण के छोड़ देता मैं, ना उरा आण के छोड़ दे, बीच बिचाले फंसा दिया हम तो। जी तो झोली फैलाओ थे जी आप, भला जो बात सै ना, उस बात पर पूरी उतरूंगा मैं। फिर हम के नाटां हाँ जी, बार बार न्यूए कहां हाँ, छोरी उड़े जागी थारे घर में ही। तो बाबू, खंदाणी उड़ै है तो खंदाए द्यो। स्याणा, क्यों चिक चिक बाजी करवा रखी सै? घालणी है घालणी। आज घालेगा इसे, काल घालेगा, भेज भेज के एक पासा हो, रोज के कदे फोनां पे, कदे आप आने बैठे हैं। ठीक सै जी, बताओ कद का मुहूर्त कढ़वावां? मैं तो जी मुहूर्त कोन देखूं, ईब घाल द्यो चाहे बेशक, छोरे ने 1 घंटे में बुला दूंगा। सही कहे मौसा मेरा बाबू, मुहूर्त पे कौन सी जमीन पार गेर दी थी। अर जै कहंदे हो तो हम तो तैयार सां, 2 घंटे भीतर बहू ने ले जावांगे। अरे ठीक सै संदीप, कांस ना करो भाई, रोटी पाणी खा ल्यो और ले जियो। न्यू है जी, एक हफ्ता पाछै आखा तीज है, सुथरा योग सै। ना, ये तो न्यू सोचां हाँ, जै गाड़ी बुला ले और बैठा के भेज दे। म्हारे किमे कोन्या, लत्ता ना कपड़ा कुछ भी ना छोरी का। इतने दिन डट गए, एक हफ्ता और डट जाओ। मौसा, हफ्ता की कहो है ना, हफ्ता आले दिन आवांगे, और जब उस दिन तीन पाँच करी, तो न्यू सोच लिए, मेरी बेबी ने गेली ले जावांगे हम, छोड़ां कोनी इस घर में। तू चिंता ना करे भाई, जै इब की बारी अपनी जबान तै फिर गए ना, उड़ै तो मैं अपने आप आ लूंगी, घणी ए बाट देख ली इनकी। ठीक सै तो जी, ये तो बहू ए लेण खातर आवांगे। राम राम। चल संदीप। ठीक सै, क्यों रोज का छड़दम तरवा रख्या है? छोरी भेजणी है, भेजणी। किमे लत्ता कपड़ा लेणा है, वो लिख ले, बाजार में चालांगे। या बहू ए लिखेगी, मन्नै लिखणा आवै सै? इसतै कह दे तो। कह दूंगी। माँ, ठीक बात कोनी है या। तमने म्हारी मर्जी नहीं पूछी कुछ नहीं, ना हमने छोरा देख्या वो कैसा है कैसा नहीं। ए बावली बेटी, हमने देख लिया वो थोड़ा सा, अर ऊं भी रिश्तेदारी में रह, तन्नै बेरा कोनी? थमने देख्या कोनी माँ, थम तो सौदा करण लाग रहे हो अपणे छोरे का घर बसाण वास्ते। हाँ माँ, सही कहे बेबे, नू तो तम मेरी भी काल नै रांद काट दोगे आच्छे भूंडे गेले। अर माँ, पहलड़ा जमाना कोनी कि छोरी के बिना दिखाए रिश्ता कर दो, बाद में बेरा पाटा है कि वो कैसा है। बेटी, म्हारे घर में या रिवाज कोन्या अक छोरी की मर्जी तै ब्याह करांगे, ब्याह तो करणा पड़ेगा। तेरा भाई का घर बसा दिया, उनका उजाड़ दिया अगल्या का, म्हारी जबान तै फिर जावां। तो आजकल कौन करे है माँ अंटे संटे? कोई भी कोनी करे, बेरा नी थारे के भूत चढ़ रहा है। कोई करो चाहे ना करो, हम करांगे अर भेजांगे तन्नै उड़ै। हाँ माँ, जब बेबे नाटण लाग रही है तो धक्के तो क्यों करण लाग रहे हो? चुप बैठी रह, घणी चपर चपर जबान ना काटे। थारी ए चालेगी के इस घर में? हम मर गए? तो माँ, म्हारी भी किमे जिंदगी है, म्हारे भी किमे सपने हैं। हम बिता रहे होंगे फिर, म्हारे सपने कोना थे अक म्हारे माँ बाप नै हम बोझ थी? थम ए ईद के चांद पैदा हुए हो म्हारे। माँ, वो टेम अलग था, यो टेम अलग है। या चीज कोन दिखै माँ नै, अर काल नै उस घर में दुखी पाऊंगी ना मैं, फिर देखियो तम। तू खड़ी हो ले, ना मारूंगी ना कान कै तलै। जा के नै तेरा सामान सौदा लिया किमे के लेणा है। मन्नै तो किम्मे नहीं लेके आणा, ठीक सै? थम तो मेरी लाश ठाण लाग रहे इस घर में तै। पिटेगी आड़ै, कदे आड़ै पड़ोसी नू सोचैं जवान छोरी कै क्यों मारै हैं। चल खड़ी हो तू भी, दादी। घरां बात कोनी होती के? आड़ै घेर में बुलाया तन्नै मैं। दाऊं शक करवा दे माँ बाबू कै, अक छोरा बहू की बातां म्ह आ रह्या है। मन्नै किसे तै कोई मतलब कोनी, चाहे किसे नै शक हो और चाहे किम्मे हो। घरां सै कोई सी कूणी सी जिसमें बैठ के आपां बात कर ल्यां? 24 घंटे कोई ना कोई कान लगाई बैठा रह है। इब तेरे तै बात करण के चक्कर में घर क्यां नै बाहर बगा दूं, खाली करवा दूं सारा मैदान? बुलवा लो चाहे तेरे पै कितना ए भी, काम सर की बात तेरे पै करी ना जा। तू बता दे फिर, काम की के बात है? मेरी बात सुन ले कान खोल के, नू ना सोचिए छोरी नै गोद में देओ हो तो किमे सामान ना देणा पड़ेगा, सारा लेण देण करणा पड़ेगा। जो जो सामान दिया करै ना, सारी चीज देणी पड़ेंगी। तू लेके आई थी? जिसा तेरा करया था ना, उसा तो कर ए द्यांगे। मेरे आए पीछे तू सामान की भी बाट देखै है, मैं आगी थोड़ी थी। ठीक सै भागवान, लड़ै ना, तेरे हाथ में दे दूंगा चाबी, अर माँ बाबू नै मैं आपे समझा दूंगा, ना तो सारी उम्र उलाहणे उलाहणे में राख देगी तू तो हमनै। तो मैं के गलत कहूँ हूँ? जै किमे सामान नहीं देवांगे, अपणी ए बेइज्जती होणी है, उड़ै भी अर आड़ै भी। सामान जागा तो अपणे घरां ए। ठीक सै, इब रोटी घाल दे। चल। सुथरा काम हो गया भाई, बहू घर नै आगी और मेरा पांडा छूट गया रोटियां तै। और भाई ठीक ठाक रही हुई। बाबू, तेरा तो पंडा छूट गया, गोलू कै भी भाभी आगी, मेरे कानी भी देख ले, मन्नै रंडा ही मारेगा के? तू के चाहवै है? मैं चाहूँ नू हूँ, वा प्रीति है ना, उसकै गेली कर ले रिश्ता की बात है। भाई, एक की हाँ हुई थी, दूसरी की कोन्या हुई। बाबू, ये तो शुरुआत होगी, एक की जगह दूसरी भी आ जाएगी, कौन सी जगह में जगह कोनी उसकी। सही कहा बाबू संदीप, पहला अपनी छोरी उड़ै जा रही थी, इब उनकी आड़ै आ रही है, बराबर के सांप भी। भाई, नू धक्का ना होया करै, इब अगले देवैं ना देवैं, उनकी मन की मर्जी। के रो नौकरी आळा का ब्याह हों भाई। बाबू, कैसी बात करण लाग रहे हो? क्यों कोनी बरा? हाँ, मैं करूंगी बाबू तै बात, अर मेरा भी जी लग जाएगा इस घर में, आ जाएगी वा। के कमी है म्हारे घर में? सही है, तू कर लेगी तो बात है, जै हम बात करांगे फिर तकरार म्हारे पै सहन नहीं होगी। कैसी बात करण लाग रहे हो थम? मेरी बारी में भी तो माने हैं माँ बाबू, तो प्रीति की बारी में मान जांगे। ए बेटी, या ए बात सै ना, तो तू तेरे बाबू नै अर तेरी माँ नै मना ले, मत गंगा नहाया जा संदीप का ब्याह करया पाछै। और इसका भी घर बसा जाएगा। और यो ही बराबर का हो जाएगा भाई। राजी है देवर तू? मैं तो राजी हूँ भाभी, मेरा तो वो काम हो गया, जुकर गुलाब का फूल खिल्या करै, तन्नै हाँ भर दी है। बताण लाग रही हूँ, गुंठी लूंगी ब्याह में। तू गुट्ठी का है, ऐसी मोटी चैन पहराऊंगा, जुकर म्हैस का गळ में बेल घल्या करै। साइज तो तन्नै इतना बता दिया चैन का, लेण जा जिब मन्नै ले चालिए, कदे दब के मर ज्या। देख, मन्नै कोनी बेरा, तेरे घर क्यां तै बात कर ले, तावली कर दियो तो, ना मेरे पै कोनी रह्या जांदा इब तेरे बिना। तो मैं नाटूं थोड़ी हूँ, करूंगी घर क्यां तै बात। नाटदी कोनी तो हामी कोनी भरदी तू, सारे काम बीच बिचाळै छोड़ राखे हैं तन्नै। के बताऊं मैं? के बताओगी तू? मैं ना राखेगी, देख लिया मन्नै। यार, तेरे चक्कर में जो जो तन्नै कही मन्नै सारी छोरी छोड़ दी। इब तू ब्याह नहीं करेगी तो के करूँगा मैं? ये झूठे दिलासे दे ही जाइए बस। तन्नै तो मेरे पे कतई भरोसा कोनी। भरोसा था, लेकिन इब तू ब्याह करण के टाइम पे ये आनाकानी करे है ना, इब कोनी रह्या। देख, मैं एकली ब्याह ना करूं, ब्याह तू भी करेगा, तो तू रास्ता बता ना मन्नै कोई। रास्ता जब बताऊंगा ना, तू घर नै बात करेगी। मैं तो सारी चीजां में गेला खड़्या हूँ तेरे। मैं तेरे गेले ब्याह करूंगी, जै मेरा ब्याह तेरे गेल ना होए ना, तो मैं मरे जाऊंगी। और जिस ढाल तू मेरे बिना अधूरा है ना, तो मैं भी उसे ढाल अधूरी हूँ। पागल, मरणा कोनी आपां नै, जिंदगी जीणी है। चाल, इब तावली ही भूख लाग रही मन्नै, तेरे बिना किमे खाया भी कोनी है, किमे खा के आवांगे आज। मुझे पीने का शौक नहीं, अब तुम्हारे हवाले वतन साथियो। राजवीर, ओ राजवीर। जेठ जी, वे तो ड्यूटी पे जा रहे हैं। फिर जाया रहेगा, मन्नै के उस पर पलोथणे पुआणे हैं। रोटियां कहूँ था, तू घाल ल्या। बेरा कोनी तन्नै टाइम का, मेरा हिस्सा खाण लाग रहे हो तम। मैं जिस तरह कहूँगा ना, उस तरह होगी इस घर में। और अपना टाइम विचार ल्यो, मन्नै तेरे लोग तै के मतलब है? शर्म ए कोनी तेरै जमा भी? इसमें शर्म की किस बात सै बाबू? तेरी बोड़िया लागै सै। ए, बोड़िया लागै तो फिर बोड़िया लागे जाएगी, मैं के नाटू हूँ? दिन में डूबण लाग्या के? रांडा मलंग खातर के दिन के रात सब बराबर है। मेरे कौन से भालू रोवैं हैं? मन्नै रोटी चाहिए। सुण रे बेवड़े, जै रोटी खाणी है ना इस घर में, तो तेरी माँ पै मांगेगा, इस बहू नै दुखी नहीं करेगा, ना तो भिड़ा दूंगी दीवार में पकड़ के नै। सुण माँ, या के बिटोड़ा में गोबर थापण खातर ले राखी है, रोटी या भी घाल सकै है। अर तेरे पै क्यों मांगू मैं, जब घर में और आदमी रहे? कोना तेरी रोटी राटी, दारू पीर जी से ले, चल भीतर। आड़ै खड़ा बाड़ेगा बहू वाला कमरा में, न्यू ना ले जा इसनै। चल इधर। बाबू, ये ठीक बात ना है। आगे ना ले। कोई बात ना बेटी, बुरा ना मानिए इसकी बातां का। तने बेरा बेवड़ा सै, कोनी बोलण का ज्ञान इसने। अर मैं घाल दूंगी रोटी उसके, कर ले काम तेरा, जा। ठीक है। तने बेरा सै, भांड फोड़ियो। मैं नाटी थी स्याणा इसने, ना जाइए बेटा घर तै बाहर। मन्ने सुपना भुंडा आ रहा है। मन्ने के बेरा था मेरा बेटा का एक्सीडेंट हो जाएगा। होनी अपनी बल चलाओ है, अपने के हाथ में थे। भाई, भाई उठ ले ना एक बार। चौधरी साहब, किसे की कोन चाले भगवान, जड़ राखण उड़ै रहणा पड़े। राजवीर रे, ए बेटा, बोल ले, तेरी माँ बोलण लाग रही तने। क्यों छोड़ के चला गया तू? तेरी जगह भगवान मन्ने कोनी ठा के ले गया। चौधरी साहब, मैं निर्भाग सूं निर्भाग। उन्हों का आखिर भाग आला की छोरी मरे, निर्भाग का जमाई मरे। बाबू, निर्भाग आपां कोनी, निर्भागन बेबे की किस्मत सै। देख, के देख्या संसार में बेबे ने, रीत तो पहली भगवान ने या विधवा बना दी। बाबू, बाहर भी आदमी बात देखण लाग रे। करवाऊं मजाक की तैयारी। नो है जी, आपने बेरा है, काची फसल कट गई, इसका किमें समाधान तो करना पड़ेगा। समाधान तो यो है जी, जो आप करोगे ना, मैं उसे में राजी सूं, किसे बल कर लियो जी। तो मधु ने डिम्पल के बिठा दिया, हाँ, आपकी सलाह हो तो। किसी बात करो चौधरी साहब आप, कित डिम्पल, कित मधु? मधु का जेठ लागे है, किते सुण्या है जी, जेठ का पल्ला उड़ाया हो। सही कहा मौसा मेरा बाबू, सारी ढाल के बैल हैं इसमें, के सुख पाओगी म्हारी छोरी? इसतै अच्छा तो विधवा की जिंदगी काट लेगी। और जै इसा अच्छा होंदा तो आज तै पहला ब्याह हो जाए यार इसका। अरे बेटा, जै तेरी भाण ने तेरा घरां ले जाएगा, किते और ब्याह होगा, वो के भला मिल जाएगा? अरे या तो घर की बात सै, इसने तो मार कूट के भी समझा लेंगे। अर उड़ै सौ ढाल की दुनिया मिले सै बेटा। अर बेटा दूज बर का ठप्पा लाग गया उसके, के बेरा अगले किसे मिलेंगे। बात तो आप ठीक कहो जी, मेरी छोरी ने मैं डिम्पल के बैठा दूंगा, मेरी मजबूरी है, फिर मेरी भी एक बात आपने माननी पड़ेगी। बताओ चौधरी साहब, के कहो हो? हमने आपकी सारी बात मंजूर है, म्हारे तै ज्यादा जख्म आपका है। मेरा तो छोरा छोरा गया है, आपका तो जमाई गया, आपकी बेटी विधवा होगी। मैं तो न्यू कहूँ जी, संदीप का ब्याह प्रीति गेली कर दियो जी। और जै ना करो तो थारी छोरी ने भी आड़े छोड़ के जावांगे। ज्यूकर हम मजबूर हैं ना, तम भी मजबूर होने चाहिए। जब तम मजबूर होगे तो म्हारी छोरी सुख पाओगी। अरे बेटा, ये कौन सी शर्त होगी रे? एक दे रखी वा थोड़ी सै। या तो किमें ना बाजी, संदीप का हिसाब देखो, प्रीति का देखो, किते मेल खावै है? चौधरी साहब, आप कहो संदीप की बारी, इसका नहीं तो देख लियो, यो के साबत सै, फिर भी मैं मेरी छोरी देण ना आया रे। जी, हम भी तो मानण लाग रहे हैं थारी बात है। मेरी भाण का इसका मेल खावै किते? जो बात थी ना, वा दी बता। जब मानो तो ठीक है, नहीं थारी छोरी ने छोड़ जावां आड़े और मेरी बेबे ने ले जाऊंगा मैं, उसने बिठा लियो, फिर कड़े बिठाओगे? बेटा, या तो कोई रिश्तेदारी आली बात कोना। अरे, म्हारा दुख में थम अपना फायदा देखण लाग रहे हो के? कम तै कम न्यू तो सोच ल्यो, म्हारा बेटा जा रहा है, हम तो बोलण जोगे भी कोन्या, फिर भी हम न्यू सोचां हां, अक तेरी भाण ने मेरे घर में राख ल्यूं मैं, बाहर ना जावे वा। बेटा, मन्ने प्रीति में अर मधु में कदे फर्क कोनी करया, अपनी बेटी समझूं हूँ। अर उस फूल सी छोरी के जिंदगी में कुकर अंधेरा कर दूं, अर संदीप पे इतना भरोसा भी कोनी कि वो कमा के खुआ दे। चौधरी साहब, मेरी बात मानो तो बताओ, ना मैं मेरी छोरी ले जाऊं सूं। ठीक सै जी, रिश्ता तो कर देंगे, फिर ब्याह 2 साल पाछे करांगे। इब जमाए बालक सै, इतनी तो थम भी मानोगे म्हारी। ठीक सै तो भाई, मान लें चौधरी साहब। पिछली बार आली ना कर दियो मौसा, 2 साल कह के 3 साल लिकाड़ दिए। ना, कोन करां, बैठो, तू चाय बनवा दे। ठीक सै। भाभी, तू नू ना रह्या कर, मेरे पे तो देखी ना जा। देख, मेरा भी तो भाई जा रहा है। देख, फिर होगी शुरू। मधु, मैं मैं सारा टोह आई थमने घेर में, आड़ै बैठी सै। के हो गया? किमे ना माँ, बस। बेटी, इब रोणे का कोई फायदा कोनी। मैं भी तो माँ हूँ उसकी। मैं पापण हांडण लाग री धरती पे। जी तो मेरा भी न्यू करे मैं मेरे बेटे के गेले ही चली जांदी, पर यो जी लिकड़दा तो कोनी। अर मैं तने बहू नी, बेटी बणा के ल्याई थी। अर तेरे खातर एक फैसला लिया है आज हमने, तने इस घर तै किते ना जाण दूं। डिम्पल का लत्ता उढ़ाऊंगी बेटी ने। माँ, के कहण लाग रही है तू? मेरी जिंदगी तो खराब हो ही ली, इन सब चीजां की कोई जरूरत ना है। पहाड़ बरगी जिंदगी है बेटी, या क्यूकरे भी ना कटे। मन्ने बेरा है। अर इस फैसले की कीमत बेटी प्रीति ने चुकाणी पड़ेगी, तेरे भाई संदीप के गेला ब्याह करके ने। ब्याह की खबर सुणाण आवै थी तो एक गोली और ल्या मेरे खातर, मर जाऊं राड़े खा के। तो मैं के राजी हूँ? घर क्यां ने लिया यो फैसला? फैसला कोनी यो, मेरी मौत का फरमान है। हाँ, तेरी जिंदगी में मेरे सिवा कोई आ गया ना, तो मेरे नाम का सूरज ही कोनी उगेगा। चिमटा, मैं भी मजबूर हूँ अर मेरे कारण भाभी भी दुखी हो रही है। अगर मेरा भाई होवै तो उस तै किमे बात भी करूँ, अर मैं, इब मैं किस तै बात करूँ? फिर इसमें मेरी के गलती है? प्रीति तै ब्याह कोन करदी, मेरे जज्बातां का खून करे है। तेरा एक एक फेरा मेरे दिल पर खंजर बन के लागेगा। तने मेरे ती जो कसम वादे करे थे, उन्हें ना निभा पाई। उस गेल ब्याह करके जो कसम वादे करेगी, उन्हें निभा लेगी? यार चिमटा, नू मत कहवै। मैं तेरी कसम खाऊं कि मैं तेरी हूँ अर तेरी रहूंगी, चाहे मन्ने तू किते ले चाल, अर तेरी सिवा मेरी जिंदगी में कोई ना आ सकता। जै नू ले जाणी होंदी ना, तो कदे का ले जाऊं रे। घर ते ले जाऊंगा ब्याह के ने, लेकिन घर ने बात तू कर। घर ते बाहर लिकड़ेगी ना, तो मैं ही खड़्या पाऊंगा। जै इब नी बोली ना प्रीति, तो पूरी जिंदगी कदे नी बोल पाओगी। ओड़े तू घुट घुट के जियोगी, अर मैं तो जीऊँ के था। अपनी जिंदगी का फैसला भी तेरे हाथ में। ओ मेरी जिंदगी में तू है, एतबार बस तेरा है। वो दिन तो बड़े नखरे दिखावै थी, आज बोल। आप इब भी शराब पी के आए हो, के जरूरत है इसकी? क्यों, तेरे बाप के पीसे की पीऊँ हूँ? अपने मेहनत की कमाई है। अच्छी चीज कोनी जी या। इब तू मन्ने बताओगी के अच्छी चीज है कि बुरी? 4 साल हो गए इसने पींदे ने, पूरा साथ दे रही है। तेरा के, 4 दिन बाद मेरे नाम का सिंदूर भर लिया। मेरे गेल के कसमें वादे करेगी अर के उनका मैं भरोसा करूंगा? जी, या शादी मेरी मर्जी तै ना हो रही, यो बस एक समझौता है। अर ना मन्ने आप तै कोई उम्मीद। मजबूर हूँ मैं माँ बाबू के कारण। उनने अपनी वंश बेल चलाण खातर मैं उरे की उरे राख दी। तो सुन, उम्मीद मेरे तै भी ना राखी। डिम्पल अपनी मर्जी का मालिक है, किसी का जूठा खाण की आदत कोनी। आजा, रोटी घाल के ला। खड़ी हो, खड़ी हो। के कही थी तेरे बाप ने कि मैं तेरे लायक कोनी? क्यां की कमी छोड़ राखी है, हैं? बता, उसने के डिमांड रखी कि मेरी भाण का रिश्ता उड़ै होगा, जद वो तेरा मेरे गेल ब्याह करेगा। तो जी, ये तो बड्डे की आपसरी की बात है, इसमें मेरी के गलती है? बड्डे की आपस की बात सै, के कमी है मेरे में अर तेरे में ऐसा के लाग रहा है, बता मन्ने। अर सुन, इस घर में तेरा खिलवाड़ नहीं बना दिया ने, तो मन्ने डिम्पल कौन कह देगा? तेरा छुआ। मुंह लुकोए तै आंसू कोनी छुपै, our new look look कै रोण तै जिंदगी कोनी कटै। इसी कोई बात कोनी जी। बात क्यां तै कोनी? बात तो सारा गाम नै बेरा है जो हो रही है, अर इसके खिलाफ आवाज थमनै ठाणी चाहिए थी। जिस आदमी नै खुद की जिंदगी जीण का सलीका नहीं, वो थारी जिंदगी सही करेगा? मेरी किस्मत में जो लिख राख्या है, वो तो होकै रहवैगा। हर बार दोष किस्मत का ना होंदा, कई बार किस्मत खुद नै लिखणी पड़्या करै। इब लिखण का के फायदा है, सब कुछ खत्म हो लिया। कुछ खत्म ना होया भाभी, नया सवेरा नई सोच के साथ उग्या करै। रिश्ते जीवन की बंदिश ना होंदे, रिश्ते तो वे हो हैं जिनमें आदमी खुल के जी सकै, अर जिन रिश्ते में आदमी नै घुट घुट के जीणा पड़ै, इसतै अच्छा उस रिश्ते नै तोड़ दे नै तो ए सही रह है। कहणा आसान है जी, करणा उतणा ही मुश्किल है। या ए मैं कहूँ हूँ, मजबूरी में आदमी रिश्ते तो बणा ले है, पर वे निभाणा इतणा आसान ना होंदा। अपणे अरमानां का गळा घोट के जिंदा लाश बण के जीवन काटणा पड़ै है। नैनों में बहने लगी आवारा। बाबू, के तो इसनै समझा ले, नहीं मेरे हाथां तै मरेगा यो। अरे दे दे एक बार मंडो का। इसका मारे देश का है, बढ़िया कहूँ सूं इसनै। किसनै कही थी सट्टा खेलण की? 20,000 रुपये की आधा कर दी, ताकि ढूंढ और फूंक दिए। बाबू, जब कह दी, पहली बार गलती होगी, आगे कोनी करूंगा ऐसी गलती। और इस बात की ना भनक लागी, तेरा रिश्ता कर रखा सै, टूट जाएगा, कड़ै बड़ांगे फेर। किम्मे कोनी बेरा पाटै, ठीक सही सै, मन्नै माणस कोनी मार राखे। ली कोनी द्यां बार, देर ना लाग्या कर, बात ठीक सै। रिश्ता रास्ता किते ना टूटै, अर वे क्यों नाटेंगे बाबू? भाई तड़कै नू तै सट्टा खेल रहा सै। फेर सट्टा खेल रहा तो, अर उनला दारू पीण लाग रहा रे, हैं? वो 70 डाल के आया रे। जब कह दी बाबू, कोई कोनी आगे करूँ इसी गलती, अर फेर भी तू जूती काढ के गेली पड़ रहा है, अर जाके अगले तै बात कर ले, कितने दिन हो गए? वो तो मैं कर लूंगा बात, और मेरी बात ध्यान तै सुण लिए, ठीक सै ना? सुण राखी सै, या बात तो ठीक कहे हो। भाई, 2 साल का नाम लिया था, उनकी आदत होगी हंडवाण की। हाँ, उननै भी किमे फोन नहीं करया, कम तै कम फोन फान करके आऊंगा, जवाब दे दे, 2 साल हो लिए। के बात होगी? किस बात का जिक्र चल रहा? आए बेटी, हम तो प्रीति की कहवां हां, रिश्ते की। बाबू, रिश्ते की हाँ तो भरी राखी है, फेर नू तो देखो, मेरे भाई नै कितने दिन होए, इब्बे अच्छा कोनी लागदा उनके सामने ऐसी बात करनी। उन्हां नै नू लागेगा, इन्नै अपणे ब्याह की पड़ रही है अर म्हारा जवान छोरा चला गया। अच्छा, उन आपकी तो दिखगी, म्हारी दिखी कोनी। मेरी बाहण का हफ्ता भीतर लत्ता उड़वा दिया डिम्पल का। तो फेर देवर, इस बात का तो तन्नै भी बेरा है, किन हालातों में लत्ता उड़ाया उसे। अर रही बात, जल्दी तो उसका लत्ता ना उड़ाते ना, लोग बात बनाण लग जांदे। बाबू, इन्हें चाहिए रोजाना के नए नए बहाने, ठीक सै? आज यो रहा, आज यो रहा है। पहले काम करण लागे नहीं ये भी। Our new करे, तू और भाई जाके बात कर लियो, हाँ या ना का जवाब दे देंगे तो। क्यों बस रहो? देवर, थोड़ी रिश्तेदारी की लिहाज रखो, कम तै कम नू देखो तम, मैं किस बेस पर तमनै या बात बोलण लाग रही हूँ। अर मेरी बारी में उन्हां नै किम्मे भी कहा हो, ब्याह कै तो इसे घर में आई हूँ ना मैं। तेरी जवाब बात सै, 15 दिन कोनी होए तेरे भाई नै, 4 महीने टप्पण नै हो रे सैं। ए बेटी, दुख उनका दुख म्हारै भी सै। गोलू, और चालणा ही पड़ेगा भाई, जिब इस बात की घरां घालैगी। चाले बिना के वा घरां घालै सै? और तू सुधर जा छोरा, जै इब काली सी हरकत कर दी ना, देख ले। भाई, कोनी आगे उलाहना आवैगा। अर जै किसे बात का उलाहना आ जाए ना, बिना बूझे के मेरी घेटी बीच की मार दियो, नू कोनी कहूंगा क्यां तै मारया हूँ। मार कोन दी, मार ही दूंगा तन्नै। वो किल्ले ठेके नै क्यां तै दे दिए तन्नै? के करूँ और, कोई करणिया तो कोनी। फिर तू तो नू कह था मैं कर ल्यूंगा, इब तेरा के हो गया? कितने दिन करूँगा मैं? जो करया करदा, वो रह्या कोनी, अर जिसनै करणा है, वो करदा कोनी। बुढ़ापे में के के संभालूं? फेर इब करणा तो आपां नै ही पड़ेगा। बुढ़ापा में करम फूट रहे हैं, भागां में लिख रख्या अपणा मेहनत करणी। बुरे कर का रहे हैं धरती पर। मधु, रुक एक बै। के बात होई बेटी, रो क्यां तै सै? किसे नै किमे कह दी? माँ, तुमने मेरी गैल इसा क्यों करया? मैं एकली ठीक थी, मन्ने किसे सहारे की कोई जरूरत ना है। ये तो किमे बात भी होगी बेटा, बताओगी जब तो बेरा लागेगा। डिम्पल नै किमे कह दी? माँ, कहण में किमे कसर रह रही है, अर मेरे ती तो कहण के सबके राह खुल रहे हैं, कोई किमे भी कह दे है। ना बेटी, न्यू नी कह्या करैं। के कोनी तेरै? माँ तेरै रही, बाप तेरै रह्या, हैं? बता क्यां की कसर है? क्यां तै दुखी है तू इतनी? किसे नै किमे कही है, जबे या बहू माड़ा मन कर रही है। मन्नै बेरा किसनै के कही है। डिम्पल रे! क्या हो गया? क्या चिल्लाण लग रहे हो? के बात, जमा ए शर्म कोनी आंदी के तन्नै? शर्म नै मन्नै इसा के कर दिया? अरे तू ब्याह दिया, थ्या दिया, जिम्मेदारी ठा ले घर की। फिर मन्नै कही थी ब्याह कर दो मेरा, धक्के तै चेप करी थी तमने मेरा। फिर हमने भूंडी कर दी? कुण ब्याह था तन्नै डेढ़ टांग आला तू? तमने भी बेरा है किन हालातां में ब्याह होया है। इसने कोई ओटा कोन था, ज्यांतै मेरे पल्ले लाई सै। थारी आंख्यां के स्यामी मेरी बेइज्जती करके जा रहे हैं, मुंह पर थप्पड़ भी मार दिया और रोण भी कोन दिया। बेटा, दीवा लेके भी टोहवैगा ना, इसी बहू नहीं पाओगी। और रहण दे ना बाबू, छोड़ दे ना। इब तेरा ब्याह हो लिया, इब तेरी जिम्मेदारी है, निभाणी पड़ेगी। मैं हाथ जोड़ूं, इसी जिम्मेवारियां थम ए निभा लो। मैं तो एकला ही सुखी था, अपना ठाठ तै जिया करता। इब या पल्ले ला दी, इसकी और जिम्मेवारी बध गी मेरे पे। यो ए तो रोणा पड़ रहा तेरा, कमा के कोनी खुआया जांदा। एक पेट तो दुनिया भर ले, जब जाणू जब इसने कमा के खुआवैगा। मैं तो अपना ही भर जाणू हूँ, दूसरे का नहीं। या दूसरी सही बे। मेरी ओड़ तो दूसरी है। बस के? मन्नै नू लागै है, अपना फैसला गलत तो नहीं था। अपणा गेल्या तो जो बण गई थी, वा बण गई थी, पर या बहू पूरी जिंदगी खातर नरक में झोंक दी। समझ में तो मेरा भी आवै है, फिर इब करां के? आगे कुआ पीछे खाई, कित पड़ां? श्याणा, इस बात का तो किमे न किमे समाधान घालणा पड़ेगा, न्यू पार ना पड़े। के समाधान घालूं? बहू की तो जिंदगी खराब हो ए गई, चिंता मन्नै छोरी की हो रही है। आगले इसनै लेण भी आवैंगे। फिर वो तो आवेंगे, दिन टेक रख्या है तो। थम सोचो इस बात नै, के करोगे? कोई बात नहीं, मैं सोचूं किमे न किमे समाधान। तू बहू नै संभाल, समझा उसनै। संभाल ली बेचारी वा तो। के है यो? ओ, माणसां तै पूछदी नै डर लागै है। या कोन बताऊं, मैं बताऊंगा। फिर तू बता दे, तू कौन सा दारा सिंह सै? आकड़ क्या नाम की? आकड़ देखेगा, दिखाऊंगा आकड़। ना चिमटा! तन्नै बेरा है ना, तेरा रिश्ता मेरा गेल हो रहा है। शर्म कत्ती बेच खाई तन्नै। ना चिमटा, ना चिमटा। मैं इससे प्यार करूँ हूँ और इससे गेल ब्याह करूँगी, और तू म्हारे बीच में आ रहा है। जितना जल्दी हो सके ना, उड़ै तै लिकड़ जा। सुण गी, अर इब आज के बाद नै इसके धोरै भी ना दिख जाइए। चल। ए, तै कही थी ना, मन्नै और पीणी थी बे। घरां चलो आप। मैं छोड़, तू मेरी किम्मे कोन लागदी। कोई ना, घरां चाल के बात करांगे, चलो। घरां मैं कोन जाऊं, कौन है ब्याह करना है? सारे हैं आपके घरां। कोई भी कोनी, मैं एकला हूँ। तेरे तै के कही थी, मेरा हाथ कोन लाणा, तू मेरी खातर अपवित्र है। उस दिन भी कही थी मन्नै, जूठी थाली में खाणा पसंद कोनी मन्नै। ठीक है जी, आप जो कहोगे ना, मैं वाही हूँ, पर आप इब घरां चालो, न्यू रोळा पांडोगे, माँ बाप की इज्जत के रह जाएगी? इब तन्नै कौन से मेरी इज्जत में चार चांद लगा रखे हैं? आजा, मैं और पी के आऊँ, कौन धंधा करना है? घरां चलो। तेरे तै कितनी बार कह रखा है, स्यामी नहीं बोलेगी। और तू बात बात पे। कम से कम नू तो देख लो, गली है या। गली है, तेरे तै कही थी ना, तन्नै आणा ए कोनी, तू क्यों आई? ओए। हैं? के बात है? दिमाग में किमे खराबी आ रही है? के बात? तू कौन है? म्हारा पर्सनल का मैटर है। थारा पर्सनल मैटर सै ना तो अपणा घर नै निपटा। या गली पर्सनल कोन्या, या सरकारी सै। कोई ना, हम चले जावांगे घर, चलो। कद ताईं ढकोगे जी इसके करे होड़े पापां नै? अर कै दिन इसका अत्याचार सहोगे? आज नहीं तो कल बोलना तो पड़ेगा। मर गई रांड खटाए बिना। के बात, नया यार है के तेरा यो? और बना लिया? तन्नै तो बताई भी नहीं मेरे तै। के कहो थे उस दिन? मैं पाक पवित्र। यो है के तेरा पाक पवित्र रहना, हैं? धेले की कोन तू। इस जबान नै कंट्रोल में कर ले। इसकी इज्जत की मारी चुप हूँ, कदे काल नै इस पर दाग नहीं लाग जा। तन्नै इसकी इज्जत की इतनी फिक्र क्यों है? के रिश्ता है थारा? अक बीच में मैं अड़ रहा हूँ। हट जाऊंगा, खुले आम मना लियो रंगरलिया। बेशरम, जमा भी शर्म कोनी तेरे। आज म्हारी इज्जत सड़क पर ले आया तू। इस तै आच्छी तो होंदा मर जांदा। है क्यों डूब रहा है? चाचा, इसके थप्पड़ मारे के हो है? इसका के कसूर है? गलती तो थमने कर राखी थी, थप्पड़ तो थारा लागणा चाहिए था यो। इसका तो सारा गाम राम ने बेरा था किसा है, अर थारी तो औलाद थी। नू कहा करै माँ बाप तै के छानी हो औलाद, थमने कोनी बेरा था यो ये दिन दिखावैगा इसने। ठीक है बेटा, मेरे तै गलती हुई है, फिर गलती का कोई पश्चाताप तो होंदा होगा। के पश्चाताप होगा इसका? यो होण लाग रहा दिखै है। गलती थमने करी, सजा या भुगतै। अरे या तो कुछ कोनी कर सकती अपणा खातर, थम तो कर सको हो। थारा हाथ में तो इसके जीवन की बागडोर थी, थमने या सही दिशा में क्यों नहीं दी? ठीक है, सिर्फ हमने म्हारे बारे में सोच्या, कदे इसके बारे में नहीं सोच्या। या के चाहवै है, इसकी क्यां में खुशी है। नू कहा करैं, माँ बाप औलाद नै जीवन दिया करैं। धरती पै इसे कौण से माँ बाप होगे जो अपणा स्वार्थ खातर अपणी औलाद की ए बलि दे दें? उस टाइम मैं के करदा, मेरे पे कोई रास्ता तो कोन था। इतना बड़ा दुखां का पहाड़ टूट गया इस पे, जो मेरे समझ में आया वो करया। और दूसरी बात, दूजबर होगी थी या, कौन ओटर इसने? चाचा, मैं मानू हूँ अक थारा गेल्या गलत होया है, पर थमने कौन सा यो अच्छा काम करया है? थारी आंख्यां आगे गलत होण लाग रहा अर थम चुपचाप देखण लाग रहे। अर आज तो इसने संभालणा थम सो, जिस दिन थम नहीं रहे उस दिन इसका क्या हाल होगा, सोची है? जो थप्पा दूसरे ने लाणा था वो तो थमने खुद ने ला दिया। अक या दूजबर है, अर इब इसकी किस्मत में आगे कुछ कोनी। अंधेरा तो और करया करैं, घर के तो रोशनी करया करैं, अर थम इसा अंधेरा करके जाओगे, भगवान थारा इस गुनाह की थमने कदे माफी नहीं देगा। ठीक कहेगा बेटी यो छोरा, मन्ने माफ कर दे तू, मैं तेरा गुनहगार हूँ। मैं ब्याह के ल्याया तन्ने, बेटी बना के ल्याया था, बहू बनाण की जिद पकड़ी राखी। मेरे तै गलती होई है, जै मैं तन्ने बेटी समझदा ना, तू आज सुख पांदी किसे घर में। इस बंधन में मन्ने बांधी थी, आज मैं आजाद करूँ हूँ। तू मेरी बेटी है अर मैं चाहूँ हूँ तेरी आगे की जिंदगी सुख में बीते। आज घर की दहलीज पर पां टेकै नै मेरी बेटी बन के, बहू बन के नहीं, मिटा दे इसके नाम का सिंदूर। घणे जुल्म सह लिए बेटी तन्ने। भाई धरती सूरज राम ते ऊंचा माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा। जो माँ बापों की इज्जत। बाबू। हाँ भाई। भतेरे दिन बर्दाश्त कर ली है, ये बर्दाश्त मैं कोनी करूँ। के हो गया? हो गया के? उस दिन तू के बोल्या? जावांगे अर बात करांगे। किमे हाँ ना तो बताओ रे, क्यों बिना पाणी गोली देण ला रहे हो मन्ने? तन्ने तेरी भाभी का बेरा कोन था, बीमार हो रही थी वा, कोन टेम लाग्या जाण का? सही कह सै भाई गोलू, के पछेत होगी, क्यों कुर्त्या में लिकड़ै है भाई? कुर्त्या में कोनी लिकड़ूं बाबू, तेरे ती आखिरी बार फेर कहूँ हूँ, मन्ने हाँ या ना का जवाब चाहिए, अर नहीं गोली खा के मरूंगा, सोच लिए। ओ डटिए प्रधानमंत्री, देख्या न गोली खाणिया। यो काम भी कर दूंगा, तन्ने तो वही प्यारे लागे हैं। अर बेटा, किमी काम करण की जरूरत कोन्या, उनकी तो हाँ सै, कित जाएंगे अपणा तो न्यारे। मन्ने बता दी है, 2 दिन के भीतर रिजल्ट आणा चाहिए। ठीक सै भाई, इसका सेहरा बंधवा दो भाई, जितना हो सके तावळा। बेरे ने के उचाटी लाग रही सै, अगले ने हाँ कर राखी, बोले हाँ ना का जवाब चाहिए मन्ने तो। अरे इसका तो भाई नू सै ना, कदे मैं रह ज्या। बता। चाल बाबू, चाल के आवांगे, कोनी इसका तसल्ली पड़ै है। चाल ना भाई, इसका भी शांति हो जाएगी। चाल, इबे चाल मेरी ओड़ का तो। चाल भाई, शुभ काम में देरी किसी। घर का ताला ला लिए। प्रीति, के बात होगी? अर उरे बैठ के तू रोण क्यां तै लाग रही है? के बात होगी, मन्ने बता। भाभी, मैं तो बीच बिचाले फंस गई, ना इनकी रही, ना उनकी रही। तो बावली, किमे होया भी होगा, बात बता मन्ने के है, अर रोणा बंद कर एक तो। भाभी, मैं चिमटे ते प्यार करूँ हूँ और मैं उस बिना मर जाऊंगी, लेकिन किसी और के ब्याह कोनी करूँ। अर भाभी, संदीप नै इस बात का बेरा पाट गया। भाभी, इब मैं के करूं? मेरे में इतनी हिम्मत भी कोनी कि मैं सबके खिलाफ होके उस खातर लड़ लूं। प्रीति, तू चिंता ना करे, अपणे साथ जितना गलत होणा था ना, वो हो लिया। इब और आगे कुछ ना हो सकता। रो ना तू, चुप हो जा। देख चौधरी, कई दिन हो गए सूं सूं करदियां नै, सीधी सासू ए कह दूं हूँ, जिस मकसद तै थम आए हो ना, वो ही पूरा कोनी होवै। क्यां तै कोन्या हो चौधरी साहब, जी तो हाँ भरी थी आपने। डट जा बाबू, तेरी भाषा समझ में कोनी आवे इनकै, मैं समझाऊंगा। के बात है, नेम खा लिया के हाँ भर के नाटण का? आड़ै छोड़ के जाऊंगा ना जब थारी छोरी नै, भीतां में टक्कर मार मार मर जाओगे, फेर देखूंगा कौण ओटेगा उसनै। छोड़ जा, मैं मेरी छोरी जिंदगी खराब कोनी करणा चाहंदा। तो या बात पहले फूक देंदा म्हारा मुंह माथा, टाल कर देंदे हम शुरू में, पहले हाँ क्यों भरी फेर? इस चक्कर में दोयां की जिंदगी तो खराब हो रही है। जिंदगी खराब हो रही है। देखी, दोयां की जिंदगी अड़ावै सै, जिब नू ल्या मैं कर दूंगा रिश्ता। बस जी, बहुत हो लिया। कितने एक दिन डर कर रह्वांगे थारे तै हम? थमने तो म्हारी बेटियां का जिंदगी का मजाक बणा दिया। एक का बदला एक द्यो थमने तो। सही कह माँ तू, इन खातर तो रिश्ते खेल हैं बस, है ना बाबू? ये हालात बेटी, हाथां में चूड़ी कोन्या, गळ में मंगलसूत्र कोन्या, मांग में सिंदूर कोन्या। चौधरी साहब, के दशा बणा राखी मेरी बेटी की? तेरी हिम्मत कुकर होई मेरी छोरी का यो हाल करण की? बाबू छोड़, पागल हो रह्या के? इब तो बुद्धि तै काम ले ले। अर तन्नै सच में मेरी चिंता है? जै चिंता होंदी ना, तो अपणी बेटी तै एक बार पूछे रे, बेटी तू के चाहवै है, तेरी खुशी किस चीज में है? पर नहीं, अपणी मनमानी थोप दी। थमने तो मैं डांगर समझ ली, इस खुट्टे तै खोल के दूसरे खुट्टे के बांध दी। तू अपणे आप नै इसका बाप कहवै के? बाप का के फर्ज हो, बेरा भी है? कदे इसकी भावना समझी है? तन्नै तो सिर्फ अपणा स्वार्थ देख्या है। अपणी बेटी दे के अपणे बेटे ब्याह लिए। मैं बताऊं बाप का फर्ज के हो है? बताऊं? सोनू। बाप बेटी का कन्यादान करया करे, सौदा नहीं। इब या मेरी बेटी है, अर जो तेरे घर नै बैठी है ना, उसनै अपणी बेटी समझ। जै तेरे होंदे सुहांदे वा दुखी है ना, तो तेरे पर लानत है। ठीक कहो चौधरी साहब, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्नै माफ कर दे चौधरी साहब। गलती तो म्हारे पे भी हुई है मौसी। खड़े हो जाओ। मन्नै मेरी बेटी तै एक बार भी नहीं पूछी, बेटी तेरी के खुशी सै के नहीं। आज आपने मेरी आंखें खोल दी। कोई बात ना जी, गलती तो म्हारे तै भी होई थी, हमने पश्चाताप करया, थम भी करो, के बेरा भगवान आप ही नै बख्श दे। ठीक है साहब, आपने बहुत बढ़िया काम करया। मेरी बेटी खुशी में मेरी खुशी सै। बेटी, तेरा बाप आज वादा करे सै, तन्नै कोई दुख नहीं देगा। प्रीति, तू भी चिंता ना करे, तेरा ब्याह भी उड़ै होगा जड़ै तू चाहेगी, जिसतै तू प्यार करे है, है ना बाबू? हाथ जोड़ के सारे दर्शकां नै राम राम। स्टोरी तो हमने हमारी देख ली होगी, तो मेरी भी हाथ जोड़ के या रिक्वेस्ट है, जिसके गेल्या भी ये सिचुएशन हो रही है, भाई बिना देरी करे अपणे बाळकां का जीवन संवार ल्यो, उन्हें नरक की यातना मत सहन करण द्यो। बेटी घर की लक्ष्मी हो है अर लक्ष्मी का आदर होणा चाहिए। जड़ै भी उसका निरादर हो रहा है, उड़ै अपणी आवाज ठाओ भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।